गणेश जी जाओ जाओ ए गणेश जी गणेश जी अब यहाँ से चल रहे के बाद अरे पूजे लो हमारा देखिए भैया सोटे में लेके चले के बका के फागुन के महीना बा। हाँ जी बाकी एगो सरस्वती माँ की वंदना रही हमरा तरफ से। हाँ तुरंत फगुआ में हिल जाएगा बा कैसे देखिए एगो प्रमोद प्रेमी यादव जी के बहुत बढ़िया लय आए रहे हेलो बाबा कि सरस्वती मैया परत बानी पैया सभा बीच होई सहैया मैया और के बेटा में चार बड़ू गया झटहा तो सभा बीच दिया बचा भैया। हाँ बहुत लाए धुनाइल रहे बहुत प्रेम जी को वही में चले के बाद ओकरे सहारा लेके कि हम तो मुखिया के रहते चपकल देखाने देखी ए भाव में चले के मां अरे कि सरस्वती मैया के करीले सुमेरा नामा आबा के माई रहुआ अरे दे दीदार अरे कि सरस्वती मैया के करीले हम पूरा सभी चरा के माई दे दे सरस्वती मैया के करीले सुमेरा नामा